बारा पड़हा डंडे हेहेल गही चाली नू इन्ना नंग सरना धर्म प्रार्थना सभा 22वाँ वर्षगांठ गही रूप नू चाला आयो गही चालन मेना गे और नंग चाला आयो गे चाल चिआ गे इसन नंग होरमत ख़ोंड़रका रअदत, जुमुरका रअदत। अन्ती इन्नन्ता 22 पड़हा, 12 पड़हा डंडे हेहल ता जितना भी एंग्है नायगर पुजरर, महतो, मुड़ा, पनभरा, कोटवारर और पद्दन्ता एंग्है चेड़ा जोंख़र, चेड़ा पेल्लर, आयो बगर, भाई बगर और नंग्है 12 पड़हा जे प्रार्थना सभा रई, अइय्या ता जे हर वर्ष या जे भी डंडे हेहल नू जे कार्यक्रम मनी सरना धर्म के प्रति, अइय्या जमा जितना इसन अगुवर रअदर, नंग्है दीपक तिर्की बाबू, जे नंग्है ग्राम प्रधानस हिकदस, और नंग्है प्रकाश दा, नंग्है समाज गही हमेशा अगुवाई नन्दस, नंग्है दव मार्गदर्शन नन्दस। जतरू उराँव जी, जे नंग्है 22 पड़हा प्रार्थना सभा गही अध्यक्ष हिकदस, रमेश बाबू, मधुपाल जी, बंधु उराँव और महादेव उराँव सचिव तलदस, मनोज उराँव, सरिता उराँव, शांति उराँव, संगीता उराँव, अनिल उराँव, रमेश उराँव, मीना उराँव, रामकिशुन उराँव, राजू उराँव, सतीश कच्छप, बिगा उराँव, बबलू उराँव, सुखू उराँव, पंचू उराँव, सुखराम उराँव और खुदिया उराँव, सारू उराँव, सुखदेव उराँव, बंधना उराँव और जोनेन्ता तिग्गा या कुछ एन्नेम नामे पढ़ा पोलकन। और इतरा नंग्है मंडम की बीता अलग करनर, बंधु उराँव, बिनय उराँव, बिजला उराँव, भौवा उराँव, बंधना उराँव और नेखय नामे गुट्ठी मल पिंजकन आर ती एन क्षमा नेदन। जमा होरमर गही सहयोग और संगे रई ई कार्यक्रम नीम होरमर जोगड़ा नाड़रार की नंदर, हर आलर गही सहयोग रई। ई नंग्है सरना धर्म प्रार्थना सभा गही जे कार्यक्रम मनी या होरमत नंग दान दक्षिणा चिअर की ई दव नलखन नंग नंदत। इन्ना बग्गे बेड़ा मल होओन और एन तनी बआ बलदन, भर माखा भर उल्ला बातोर, अन्नु बाते रओन, डंडी पाड़ते रओन, अन्नु एंग्है कत्था मा मुंजरी। तो लेकिन दू तीन कत्था बओन इन्ना। लगातार अब एंग्है सरना धर्म जे नंग्है प्रचार प्रसार मना लगी रई, जब ती मुड़मा जतरा टोंका नू खापा गे केरकन असन एंग्है जिया नू एन्ने घोख बरचा कि नंग्है समाजन परदा खितर गे, खोंड़आ गे, एंग्है छोटे मोटे जे भी नौकरी हूँ रहचा, धंधा बिजनेस रहचा, अबड़ा गुट्ठिन हूँ अम्बर की एंगा गे दव लग्गिया समाजन खोंड़आ गे, औंगे आलर केबनर, चिड़गनर, पड़गनर, इन्द्रिम भी बअनर, अन्नु हूँ समाज गही काम नू एन लक्कर रअदन। अन्ती इन्ना निम्है मझी नू जब भी बरदन तंगआ कत्थन हूँ और जिया नू जे दुख तकलीफ रई अदिन तेंगतारी। गोट्टे सौंसे राजी नू एकसन एकसन नंग्है आलर रअनर हुरमी गुसन कुदतरआ लगी रई। अक्कुन हूँ बहुत कोहा राजी दुनिया रई, बहुत अड्डा अंड़सा पोलका रअदम। इसन नंग्है हेद्दे गुने, इसन नंग्है मुड़मा हेद्दे रई, नंग्है डंडई हेल ती, अन्ती जब भी नीम मेख़दर एम अंड़सदम कादम, लेकिन एन एकसानुम भी कादन, एकसानुम 9 साल लग्गी, 2 साल लग्गी, 5 साल लग्गी, एन्ने लेखे आलर धर्म गुरु बंधन तिग्गस बरोस, कुछ कत्थन तेंगोस एन्ने बार की पावे एरनर, अन्ती निम्है गुसन पद्दा हेद्दे मनिया औंगे जब भी मेख़दर एम अंड़सदम कादम। तो कभी कभी एन्ने भी मनी घर का मुर्गी दाल बराबर, बात भी मानिम रई। तो नंगा गे रोज चाली बली नू उरुखते कोरते हुरमी दर गही कत्था नंग्है मनते रई। अन्ती अक्कुन बेड़ा एन्ने बरचकी केरकी रई जे कुछ जब झारखंड अलग मल मंजकी रहचा, आ बखी ता आंदोलन और अभियान बहुत सारा इसन अक्कुन जे नामे ओचकन लगभग होरमत गे नंग्है जे इच्छा रहचा, घोख रहचा कि आदिवासिर गही राजी बरओ और औंगे नंग्है डंडा एहेल नू जैसे बंधु ददस रअदस और भी जे रअनर बहुत ई राजी नू झारखंड पवा खतरी गे कोहा कोहा आंदोलन नंजर और जे मा नन्ना ची अन्ने लेखे हूँ नलख नंजर ई राजिन पवा खतरी गे। राजी नंग्है ख़क्खरा अक्कुन जे एरा लक्करदम ई राजी ख़क्खरका करीब अब इद 25 बरस चलरआ लगी रई, 24 बरस पूरचा केरा। 25 बरस ई राजी गही मना ले, मतलब इदी गही जनमरका ई राजी गही 24 बरस मंजा केरा, मतलब पुना जवान अक्कुन राजी मंजकी रई। लेकिन ई राजी नू अक्कुन जे एम एरा लक्करदम होरमर गही नजरिया रई, एरना गही तौर तरीका रई, बअनर बिना प्रेम गही कभी भक्ति मा मनी। अगर बिना प्रेम गही भक्ति मल बरई अन्नेम निंगा गे जब तक निंग्है धर्म गही प्रति प्रेम और लगाव जब तक मल बरओ, जैसन नंग एका चाला नू बरचका रअदत, ई चाला टोंका नू जब तक नंगा गे धर्मे चाला के प्रति अटूट आस्था, भक्ति और विश्वास मल बरओ, प्रेम मल जागो, तब तक इदी गही एम्बन, इदी गही रहस्यन, इदी गही महबन, इदी गही खुशबुन नंग जब तक मल जिया नू एत्तोत, नंग्है जीवन नू बदलाव मल बरओ। औंगे नंग आल जातियत हिकदत, औंगे अक्कुन नंग्है ई गोट्टे सौंसे राजी नू नंग्है धर्म समाज दुनियन ता हुरमिन ती दव ख़ोंड़हा हिके। इदिन जब जिया ती नंगा गे एरोत घोखोत, जब तक मल घोखोत नंगा जिया ती, तो नंगा गे पता मल चलरो कि नंग्है समाज इवंदा कोहा एकासे रई। पहिले इदिम एरतारआ लगिया कि आदिवासी ख़ोंड़हा नू एन्दरा हूँ मल्ला। जैसे बहुत अड्डन कादन, अब धीरे धीरे आलर गही मन जेहन नीद उरखा लगी रई। बहुत आलर बआलर एम गरीब रअदम, एम्है गुसन एन्दरा हूँ मल्ला। लेकिन अब आ जेहन नू एम आ चीजन एत्ता लक्करदम कि निंग्है गुसन हुरमी कुछ रई। औंगे एन हर प्रार्थना सभा नू ई कत्था मइय्याँ जोर चिअदन। और इन्ना हटिया नू हूँ सरना धर्म प्रार्थना सभा मना लगिया। आ बखी नंग्है राँची यूनिवर्सिटी ता वीसी नंग्है स्वर्गीय डॉक्टर रामदयाल मुंडा राँची यूनिवर्सिटी गही वीसी रहचस। कॉलेज कलु वाला भाई बहिन बगर जे केरा रअनर अख़ोर कि डॉक्टर रामदयाल मुंडस राँची यूनिवर्सिटी ता वीसी रहचस। और नंग अख़दत नंग्है स्वर्गीय कार्तिक बाबस एवंदा कोहा विद्वान आलस रहचस। तो इन्ना एन ई कत्थन इसले बआ लक्करदन कि एकासे पढ़ा लिखा आलर गही जेहन नू जब अदिगही भाव बरई और अदिगही मूल्य, अदिगही कीमत जब आलर अख़नर और अदिगही बाद नू आर गही नलख नन्ना गही अंदाज दिम बदलरई काली। जैसन इसन नीम जेतना भी आलर उक्कर रअदर इन्ना, निम्है अंदर नू समाज के प्रति जे भाव, ललक, जिज्ञासा जे रई, मतलब बअनर ई जागना, जागना की कई परिभाषा मनी। जागरूक नेकन बअनर एका आलर दव ले एड़पा कमचर चिच्चर, गाड़ी घोड़ा रई, पैसा कौड़ी रई, किचरी डोड्डो अत्ता करर, इत्ती केवल आलर जागरूक मल मन्नर। जागरूक और जागना की मतलब रई कि नीन निंग्है समाज और धर्म की प्रति निंग्है अंदर नू एवंदा भाव रई, एवंदा नीन आस्थावान रअदय। और ई चीज नंग्है महापुरुषर मइय्याँ कुइट कुइट के निंदका रहचा, जैसे नंग जितना भी नामे होदत, इन्ना 800 जनजाति रअनर, 800 जनजातिर गही अंदर नू जितना भी महापुरुषर गही नामे इन्ना नंग अजम बग्गे रई, अक्कुन एन गिनती ननोन, लेकिन नंग्है राजी नू नंग सिनगी दई, चम्पू दई, कैली दई, महिलर नू नंगे नामे होदत, और भी बहुत सारा महिलर गही नामे रई। जे समय समय नू आदिवासी समाजन आर परदआ गे, बछाबआ गे कुर्बानी चिच्चर। तो आर गही अंदर नू जे भाव, औंगे एन ओन्टे सभा नू रहचकन असन डॉक्टर रामदयाल मुंडस धर्मगुरु होने के नाते जे मंच सजाबाचका रहचर, जैसे अक्कुन ई मंच रई अन्नेम कुछ पॉलिटिकल आलर जे रअनर, पॉलिटिक्स नन्नर, अन्ने आलर गही अलग मंच रहचा, और नंग्है पहान पुजार महतो मुंडा जे धार्मिक अगुवा रअनर, धर्म समाज गही नलख नन्नर, आर गही ओन्टे मंच अलग मंच रहचा। और आ सभा नू एंगन मीख़का रहचर, और आ मंच नू एन तीन शब्द बाचका रहचकन। और शायद निम्है गुसन एन जब भी बरदन, आ शब्द गही यूज जरूर नन्दन। एकसानु भी कादन अदिन एन मान अम्बदन, जरूर तेंगदन। इसलिए ई कत्थन बअदन कि वास्तव नू नंग्है समाजन जब तक नीन अदी गही अंदर नू एन्देर भाव रई, और निंग्है अंदर नू एन्देर जज्बा रई, नीन असल नू हिकदय एन्देरा। तो ई शब्द जे हिके, धर्म से धनी, कर्म से धनी और धन से धनी। आदिवासी समाज धर्म ती, कर्म ती और धन ती अड़ी एकासे नंगा गे अम्म ओन्द्रा कदत तो लबालब अदिन निंददत चिदत, अन्नेम नंग्है अंदर नू तीनों चीज निंदका रई। अब इदिन नंग एकासे स्वीकार ननोत, एकासे अस्वीकार ननोत, नंग्है मन नू दू भाव हमेशा चुई, स्वीकार नन्ना और मल स्वीकार नन्ना, मतलब नेगेटिव और पॉजिटिव। और ये दोनों चीज की जब द्वंद्व चल रई, 24 घंटा नंग्है जिया नू नेगेटिव और पॉजिटिव चलते रई, अच्छाई और बुराई, स्वीकार नन्ना और नकारना। औंगे नंग जे धर्म ती धनी, कर्म ती धनी और धन ती धनी, जे एन हमेशा बअदन अदिन जब डॉक्टर रामदयाल मुंडस मेंजस और अदिगही आस एंग्है स्पीच जब खतम मंजा तो आस अदिगही व्याख्या नंजस और बाचस कि धर्मगुरुस जे कत्था बाचस वास्तव नू, क्योंकि आस पढ़ा लिखा राँची यूनिवर्सिटी ता वीसी रहचस, आस तुरंत आ कत्थन आस गे लहचा, अदिन आस स्वीकार नंजस। एन अदिन नंग्है जे एक नेकारिन इन्ना पद्दन ता नैगर पुजरर महतो मुंडा पनभरा कोटवार बअदत, जे इन्ना 65,100 साल बरस पुराना नंग्है पच्चा इतिहास आलर बअनर सिंधु घाटी मोहनजोदड़ो हड़प्पा संस्कृति गही कत्था जे जब बरई और इतिहास जब नंग पढ़दत तो इतिहास नू खासकर तीन ठो इतिहास गही बग्गे नामे मनी, सिंधु घाटी, मोहनजोदड़ो हड़प्पा और मेसोपोटामिया और मिस्र गही सभ्यता ईद बग्गे, ई सभ्यता गही इतिहास नू ज्यादा नामे मनी। और नंग हिकदत सिंधु घाटी मोहनजोदड़ो हड़प्पा संस्कृति गही उपज हिकदत नंग। और नंग्है अंदर नू कुइट कुइट के जे संस्कार बअदत और एन और दो तीन शब्द जे बअदन हमेशा हुरमी अड्डा नू और इदिन निम्है जीवन नू इदिन उतराना एताना हिके और हुरमी अड्डा इदिन एन जे प्रमाणित नन्दन कि नंग धर्म ती, धन ती और कर्म ती नंग एकासे धनी रअदत। और दूसरी बात, जे और ओन्टे एन कोहा कत्था हर लाइन नू हर जगह इदिन बअदन जानकारी गे, ताकि नंग्है आलर धर्म सभा नू एकसानु भी कानर और एकसानु भी जवाब अगर चिअना मनो, कई आलर दिगी सवाल नन्नर, तो अदिन पढ़ऊ लिखू ख़द्द ख़र्रर इसन रअनर, नौकरी चाकरी ननू वाला रअदर, और नौकरी चाकरी भी मल्ला फिर भी निमा गे आ कोहा समझ रई। औंगे ई लाइनन एन हमेशा बअदन, सांस्कृतिक मूल्यों के बिना शैक्षणिक ज्ञान अधूरा है। सांस्कृतिक मूल्यों के बिना शैक्षणिक ज्ञान अधूरा है। संस्कृति हमें संस्कार सिखाती है, संस्कार में ही हमारा जीवन का मूल्य है। ये लाइन जे रई बहुत कोहा लाइन हिके। और इदी गही अंदर नू जे सार रई, कत्था जे रई, भाव जे रई, अदिन निमन एन तेंगा बेद्दन कि सांस्कृतिक मूल्यों के बिना शैक्षणिक ज्ञान अधूरा है। वास्तव नू इन्ना नाम जदी भारत देश नू या पूरा वर्ल्ड नू, पूरा दुनिया नू अगर एरोत तो प्रमुखतः छे गो धर्म ही नामे होनर आलर। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जैन, बौद्ध उंगली नू नंगा गे गिनदत। तो क्या नंग्है आदिवासिर गही धर्म मल्ला? नंग असभ्य आलत हिकदत, नंग अधर्मी आलत हिकदत, नंग पाप और पुण्य गही बारे नू बलदत? क्या नंग धर्म और अधर्म गही बारे नू बलदत? नंग्है अंदर नू कोई संस्कार मल्ला? क्या नंग्है अंदर नू कोई शिष्टाचार मल्ला? नंग्है अंदर नू कुइट कुइट के संस्कार और शिष्टाचार भी निंदका रई। औंगे आ लाइन जे बाचकन बहुत बहुमूल्य लाइन हिके और आद सांस्कृतिक मूल्य के बगैर शैक्षणिक ज्ञान अधूरा है। जदी स्वर्गीय कार्तिक बाबस अगर सांस्कृतिक मूल्यन अगर बलना, अदिगी कीमत जदी आस बलना, तो आस विदेश ती वापस भारत देश मा बरोस तहकन। अगर आ सांस्कृतिक मूल्य, कहने की मतलब चाला गही मूल्य, अखरा गही मूल्य, धुमकुड़िया गही मूल्य, और नंग जितना भी पर्व और त्योहार और जितना नंग रूढ़ी प्रथा जे नंग्है चार दस्तूर रई, जन्म संस्कार, विवाह संस्कार, मृत्यु संस्कार और पर्व और त्योहार, आदिम हिके नंग्है सांस्कृतिक मूल्य। नंग जदी अखरा नू केरकत और अगर नीन खेल खरखा लक्की रई और खेल गही ताल ती नंग करम बेचदत, ढाक और डम्मा खेल गही ताल ती नंग खद्दी तोकदत, जतरा तोकदत, क्योंकि अदी खेल और खेड्डे गही ताल और डंडी गही ताल अइय्या मिलरका रई। तो आ सांस्कृतिक मूल्य अदिन नंग अख़दत, आ जिया भी अदिन नंगा गे अख़ी। औंगे खेड्डे गही ताल, डंडी और नंग्है खेल, डम्मा और ढाक गही ताल नंग्है जुम्मुरई। औंगे बाचर की एकना दिम तोकना, बअना दिम पाड़ना। नंग्है आदिवासिर गही बारे नू बहुत कोहाई शब्द बाचका रई। एकना दिम तोकना, बअना दिम पाड़ना। वास्तव नू नंग्है बेचना और नंग्है कत्था ता जे भाव रई, बहुत ही मधुर और बहुत ही सुंदर। तो कोई भी विद्वान, कोई भी साहित्यकार, कोई भी इतिहासकार अगर नंग्है बारे नू ई कत्था बाचका रअनर तो अदिगे अंदर नू बहुत भाव रई। औंगे बाचकन कि इसन उक्का रअदत और नंग्है जागना गही मतलब हिके कि एन एंग्है हुरमी चीजन जे एंग्है सांस्कृतिक मूल्य रई, जे अक्कुन बाचकन जन्म संस्कार, विवाह संस्कार, मृत्यु संस्कार और नंग्है जितना भी पर्व और त्योहार रई, और इदिन एन एकासे एंग्है जिया ती आत्मसात नन्दन। और नंग्है जीवन मूल्य जे रई, उज्जना गही जे तौर तरीका रई, आ व्यवस्था के अनुसार पद्दा ता जे सिस्टम और कस्टम रई, एकदम नंग इन्ना भारत गही संविधान और रूढ़ी और प्रथा बाचका रई। इन्ना नंग्है जे व्यवस्था रई, नंग इन्ना 12 पड़हा गही जैसा नामे होआ लक्कर रअदत। और ये 12 पड़हा गही अंदर नू नंग्है चालीसों पड़हा गही प्रमुख केंद्र एकदा हिके। और आ चालीसों पड़हा गही जे प्रमुख केंद्र एकदन की सुप्रीम कोर्ट बअनर। इन्ना वास्तव नू बहुत जिया नुजा लक्की रई, चेरो ओन्टे भइयो संग एन कछनखरआ लक्कन। और इन्ना इसन ओन्टे पम्पलेट भी नंग्है राजी पड़हा सरना प्रार्थना सभा अजगुन ती पम्पलेट जारी नंजका रई। और इदिन उलगुलान जे अक्कुन नन्तारआ लक्की रई, उड़ीसा ती उद्घाटन मंजा और अक्कुन पूरा सौंसे राजी नू कुद्दना रई और लगातार अक्कुन कार्यशाला मना लक्की रई। और इया नू लिखचका रई, चले गांव की ओर राष्ट्रीय सरना धर्म न्याय यात्रा। अब की जनगणना 2 करोड़ सरना। एन्देर ना ई नारा चिच्चका रई, अब की जनगणना 2 करोड़ सरना और चले गांव की ओर। और सरना धर्म न्याय यात्रा गही जे कत्था बाचका रई और इया जे कार्यक्रम एकासे अक्कुन चलरो अदी गही बारे नू कुछ कत्था इया लिखचका रई। और अक्कुन बहुत प्रमुखता गही संगे एन जे बआ बेद्दन एका लड़ाई 32 साल ती लड़तारआ लगी रई एका चीज की लड़ाई। आद एंग्है जे मुड़मा ती जे नोरे नंजकन एंग्है टीम की संगे नाम होरमत शामिल रअदत इसन। नंग्है चालीसो पड़हा ता सौंसे राजी ता आलर संगे चिआ लक्कर रअनर। मुड़मा की जब आह्वान मनी कोई भी चीज अदिन पद्दा पद्दन ता होरमा आलर स्वीकार नन्नर। क्योंकि आद नंग्है 40 पड़हा की सुप्रीम कोर्ट हिके। और इन्ना जे तिंकन ओन्टे भइयो संगे चेरो फोन नंजस एंगन, बाचस गुरुजी का होय गेलक, रइज मोके अंधार लगाथे, लगाथे के एखन मोय फांसी होय के मुइर जाबू, गाँच ऊपरे चढ़ के मोय कूद जाबू। आस की दुख और तकलीफन, आस की पीड़न मेनका आस आर्मी ती रिटायर मनर की बरचका रअदस, चारो नामे हिके। सुप्रीम कोर्ट गुट्ठी आस लड़ाई लड़दस, बहुत सच्चा लड़ाई आ लड़कस लड़ा लक्कर रअदस, चारो नामे हिके सिसई तरता। फौजी भइयोर हो सके अख़आ हूँ अख़ोर आसिन। आस चेरो फोन ननर की चींख़ा हेलरस हूँ हूँ रआ एंगन, एंग्है गुसन। और चेरो मला 6 तारीख, 6 तारीख उल्ला। और एन 6 तारीख उल्ला नंग्है बेड़ो जे महादनी मैदान बअनर, आ महादनी मैदान नू हजारों आलर रहचर 6 तारीख उल्ला। और असन सरना अड्डा गही लड़ाई मना लगी रई। इसन तो बहुत सुंदर डंडई हेल ता नंग्है 12 पड़हा ता जे भी आयो बाबा भाई बहन रअदर और इस्ता नैगर पुजरर महतुमड़ा और जे भी भइयोर होरमर जागरूक रअदर नीम। और इदिम जागना की मतलब, जागरूकता की मतलब इदिम हिको कि अपन चीजन एकासेन सजबार की उइयोन। एन हमेशा बरदन निम्है होरमर की तारीफ नंदन। और इसन ही तारीफ मा नंदन एन। जब भी मौका लगी एकसानुम भी एन डंडई हेल ता भइयोर की नामे हुरमी अड्डा होदन। और जब निम्है जरूरत पड़ारी एन फोन ती भी निमन मेखदन, एड़दन, चाल चीदन। तो असन आ भइयोस फोन नंजर बाचस कि सिरम टोली सरना बाबा आब तो डूब गेलक। चेरो ओन्टे कत्था पेपर नू भी ईरकन और अदिन मेनर की इसन ही कत्था इसले बआ लगदन कि ईद सरना धर्म गही जे प्रचार मना लगी रई और सरना सिरम टोली गही जे एका लेखे लड़ाई मना लगी रई। इन्ना नंग्है बहुत सारा भइयोर सरना सिरम टोली गही लड़ाई लड़आ लगियर आर कुछ आलर तरकुटी मंजर ख़ोख़ा किर्रियर केरर। और अदिगी पीछे जे भी कारण मना ओंगी, बहुत सारा आलर सरकार की खिलाफ में इजा मा बेद्दनर, बहुत सारा आलर। और एन कुछ स्टेट गही, कुछ नौकरी चाकरी ननू आलर ई भाव इसले बआ लक्कर रअदन कि जे इन्ना जे दर्द रई जे नुजा लगी रई, औंगे आस चींख़ा ओलखा लक्कर रअदस। और ई भावन आस जे बाचस, औंगे एन अस्ता कत्थन निमन तेंगा लक्कर रअदन कि वास्तव नू मने गीता श्री उराँव स्वर्गीय कार्तिक बाबस की बेटी आद हूँ असन अंड़सकी रहचा। और भी बहुत सारा अगुवर असन बरचका रहचर जे अभियान और आंदोलन नना लक्कर रअनर, उल्ला माख़ा लड़आ लक्कर रअनर। और एन जब बंगाल नू रहचकन, जे अक्कुन लोकतंत्र 19, जे टीवी, यूट्यूब चलाबअनर, आ बहिन सुनीता मुंडा एंगन फोन नंजा, "गुरुजी आप कहाँ हैं? झारखंड में आग लगा हुआ है, जब तक आपका नेतृत्व नहीं होगा, यहाँ नहीं संभलेगा, आप कहाँ हैं? आइए।" एन बाचकन, "हम तो मियाँ बंगाल में हैं।" और एन और कमले बहिन केरका रहचकम, अक्कुन कार्यक्रम रहचा, एम्है ओन हफ्ता की प्रोग्राम रहचा। और अस्ते के लिए इसन ता कार्यक्रम मेंजका की बाद नू एन बरचकन और आह्वान नंजकन। मुड़मा नू मीटिंग मंजा, बाचर की धर्मगुरु के आह्वान पर महाधरना मनो राजपालस के हेद्दे। और अदिगे यूट्यूब नू और अड्डा और एन गोट्टे राजी ती बात नंजकन। असम हो, चाहे नेपाल हो, चाहे यूपी हो, बिहार हो, दिल्ली हो, चाहे नंग्है छत्तीसगढ़, उड़ीसा, जे भी राजी नू नंग्है संगठन चलरआ लगी रई, आरिन होरमिन एन बाचकन फोन ती कि नंगा गे महाधरना उलगुलान नन्ना रई, नंग्है केंद्रीय सरना पूजा स्थल जे रई, एकदन की स्वर्गीय कार्तिक बाबस गही एक असन केरा महापुरुषर गही, और जब भी सरहुल गही जुलूस मना लगिया, इन्ना जेन विद्वान डॉक्टर रामदयाल मुंडस गही जे नामे ओच्चकन आस, क्योंकि आस जागरूक आलस रहचस। आस गही अंदर नू संस्कार जे बाचकन सांस्कृतिक मूल्य, आस पढ़ा लिखा अमदा का विद्वान आलस आस, आस अमेरिका, जर्मनी, फ्रांस कुद्दियस। ये नंग्है डॉक्टर कर्मा उराँवस भी नंग्है सरना प्रार्थना सभा गही अभियान नू एंग्है संगे संगे कुद्दियस। इन्ना आस नंग्है मझी नू मल्लस। इन्ना सरना रत्न एतो उराँव, वीरेंद्र भगत, ईर भी ओन संगेम नंगा कुद्दकत। और आ चीजन इन्ना एन तेंगा बेद्दन निम्है मझी नू कि डॉक्टर रामदयाल मुंडस एकले शहर गही अंदर नू ढुलकिन टंगरा लियस और अदिन अस्ते हुए मेन रोड नू आस काला लगियस। जब 12-13 आलर असन केरर और अन्नेम कार हूँ जुटुरता चला केरा। कार्तिक बाबस गही समय नू, डॉक्टर रामदयाल मुंडस गही समय नू, और नन्ने नंग्है डॉक्टर कर्मा उराँव होरमर गही समय नू आ अड्डा गही महबा इन्ना पूरे देश और दुनिया नू फैलरा केरा। और लाखों लाख आलर अदिन केंद्र गही रूप नू मानचर। काहे कि कोई चीजन मानना मनी। अगर नांग ये पद्दन ता नैगासिन, प्रधानासिन, महतो मुड़रिन मा मनोत, नंग्है पद्दा मल चलरो। आस पढ़चका रअदस, मा पढ़चका रअदस, किचरी डोड्डो एकाम नत्तकस रअदस। लेकिन नंग्है सिस्टम और नंग्है कस्टम नू रई। नंग्है नियम नुम रई कि नैगर पुजर महतो मुड़ा पनभरारिन हर हालत नू नंगा गरिन मानना रई। औंगे मन के हारे हार, मन के जीते जीत। हर हालत नू आरिन नंगा गे मानना रई। अन्नेम स्वर्गीय कार्तिक बाबस गही जे भाव रहचा और सिरम टोली सरना स्थल इन्ना विश्वविख्यात अद केंद्रीय स्थल के रूप नू अदिन इन्ना एरा भाई बहिन बगर होरमर आ लड़ाई नू चीखा उलखा लक्कर रअनर। अक्कुन एन इंटरव्यू चिअर की बरचका चिकन दो तीन ठो कत्था बअर की बरचका रअदन। इन्ना सिरम टोली रैंप की उद्घाटन मंजा केरा। ओन तरा पूरा देश आंदोलन नना लक्की रई कि सिरम टोली जे नंग्है केंद्रीय पूजा स्थल रई, असन रैंप जे असन एत्ता लक्की रई दूरा नू अदिन नीन दू गो तीन गो पिलर चिअर की अदिन नीन आगे बढ़ाबआ चिआ। लेकिन मुख्यमंत्रीस मा मंचस और इन्ना नीम एरा दूरा नू रैंप इत्तिया। जे कार्तिक बाबस ए बग्गे इसन जे नीम एकासे घेरचका रअदर अन्नेम कार्तिक बाबस इवंदा अड्डा बछाबाचस। आ अड्डा हूँ इन्ना 10-15 फीट घटरा केरा और अड्डा छोटे मंजा केरा, रैंप इत्तिया और छोटे मंजा केरा। इन्ना असन नंग्है ख़द्दी जुलूस, सरहुल जुलूस काला गे आद संकीर्ण मंजा केरा, एकदम गली कोच्चा लेखे मंजा केरा, ओन्टे सोकड़ा मंजा केरा। अदिगी खूबसूरती जे सुंदर जे ई अड्डा नू अगर नंगा गे छोटे ननोत चिओत तो एकासे लग्गो। औंगे इन्ना नीन एरा राँची के साथ एंगन कई आलर बआलनर, वहाँ देखिए मंदिर को नहीं हटा रहा है, मंदिर है भी तो वहाँ रास्ता चौड़ा कर दिया और एक कोना में मंदिर बना दिया। लेकिन एक जो केंद्रीय स्थल माना गया सिरम टोली सरना पूजा स्थल को, और उस सरना पूजा स्थल को देखिए अब किस तरह से चेरता पेपर नू या इन्नन्ता पेपर नू बरचकी रई कि सिरम टोली जे रई, आद कार्तिक बाबस की नामे ते रैंप, अदिन आ सौगात उनके नाम से। होरबरे 6 तारीख उल्ला गीताश्री किरकी रहचा असन एन बाचकन कि कार्तिक बाबस की सम्मान मल्ले, कार्तिक बाबस की सपना नू असन रउंदा लक्कर रअदस आस। और अक्कुन भी इंटरव्यू नू एन ई कत्थन बाचकन, ये दर्द चोरा फौजी भइयोस चींख़ा लगियस। वास्तव नू एंग्है अयंग बंग भाई बहिन बगर इन्ना जिस तरह से एन ओन्टे बहुत का बहुमूल्य कत्था निमन होरमारिन बआ बेद्दन। भारत देश संविधान ती चलरई, नंग्है पड़हा, नंग्है रूढ़ी प्रथा सिस्टम ती चलरई, नंग्है पद्दा रूढ़ी और प्रथा ती चलरई। औंगे नीम ईरकर रैंप की उद्घाटन मंजा ओन्टे बाम्हन पंडितस ती। नीम एरा इन्ना मुख्यमंत्री आवास बना लक्की रई असन बाम्हन पंडितस उद्घाटन नना लक्कर रअदस। लेकिन सोचना की बात हिके, क्या ई भारत देश हिंदू राष्ट्र हिके? क्या ई भारत देश नू छे धर्म गही जब अक्कुन जनगणना मनी, छे गो धर्म गही नामे ती जनगणना मनी। और जब मुख्यमंत्री आवास सरकारी आवास हिके, अगर एंग्है पर्सनल आवास मनो, पर्सनल आवास नू नंग अगर सरना धर्म मनदत, तो सरना धर्म मन्ना नू नंगा गे नैगर पुजरर ती नंग डंडा कट्टतादत। अन्नेम हिन्दू धर्म मनु आलर बाम्हन पंडितर मेखर की आर सत्यनारायण कथा नन्तानर। मुस्लिम धर्म अगर रई तो अइय्या मौलवी मौलानन मेखर की आर अपन, तो जोन धर्म रई अदी के अनुसार अपन अपन धर्म मनु अनुसार अन्नेम पूजा पाठ नन्तानर। चाहे जे चीज भी नया कार्यक्रम मनी, अपन अपन धर्म के अनुसार धर्म गुरु, धर्म अगुवारिन आर मेखनर। लेकिन भारत देश की संविधान के अनुसार नंग्है झारखंड राजी चलरआ लगी। और सरकारी पैसा ती अगर रैंप बंचा, पुल बंचा, अक्कुन एन इंटरव्यू चिअर की बरचकन, इदी गे ओन्टे आलस चेरो बालियस कि पर्यावरण दिवस की नामे संगे मीखियर और उद्घाटन नंजर चिच्चर। आस बाचस कि अगर जदी एन 5 तारीख उल्ला जो उद्घाटन मनाली अदिन काला, 5 तारीख उल्ला हर उल्ला जब तक इस्तेकलिद मा हटरो काला दिवस मनाबोन। ईद पीड़ा हिको, दर्द हिको, तकलीफ हिके। वास्तव नू इन्ना जे तकलीफ लग्गा लगी रई एमा गे एका तरा कालो यात्रा लाल पंडरू साड़ी और लाल पंडरू झंडा गोट्टे देश नू इन्ना इन्दा सम्मान और मान बढ़ाबाचा नंग्है आदिवासिर गही। लेकिन इन्ना ई सरकार, एन सरकार गही क्रिटिसाइज अच्छा ननोय और अच्छा गही तारीफ मनो, निंगा गे फूल माला ती स्वागत मनो, लेकिन अगर नीन गलत ननोय तो अदी गही विरोध नन्ना गे नंगा गे होरमर गही अंदर नू भाव बरना चाहिए। औंगे असन इन्ना नंग्है सरना पूजा स्थल जे रई अदिन सन्नी नंजर चिच्चर। और जिस तरह से इन्ना सरना झंडा लेके कालनर आरिन पसा लगनर, और जिस तरह से वीडियो ईरकर कई अड्डा सरना झंडा रौंदा लगकर रअनर, इवंदा अपमान नंग्है मना लगी रई। तो एंग्है अयंग बंग भाई बहिन बगरो, इन्ना निम्है मझी नू एन जे आह्वान नना गे बरचकन और अक्कुन 300 पेल्लर जोंख़र अक्कुन मुड़मा जतरा टोंका नू सेमिनार चलरआ लगी रई। आ सेमिनार नू जे इन्ना निम्है मझी जे पम्पलेट चिचकम, इदी गही जे आगाज मना चुकी रई कि पद्दा पद्दा नू जब तक नंग नंग्है समाजन अक्कुन जे जनगणना बरआ लगी रई और ई जनगणना नू नंगा गे नंग्है जाति गही अड्डा नू उराँव हिकदत तो उराँव लिखना रई, मुंडा हिकदत तो मुंडा हिकदन, कमले भाई जे बआ लगिया। जे भी नंग्है लोहरा, महली, जे भी आदिवासी गंदा नू, लेकिन और ओन्टे कोलम रओ, नंग्है कोलम मल्ला, लेकिन अन्य कोलम रओ, अन्य कोलम नू नंगा सरना धर्म दिम लिखना रई। पिछला 2011 गही सेंसस नू नंग 50 लाख लगभग लिखचकत और इस बार नंग्है टारगेट रई कि नंगा गे 2 करोड़ लिखना रई। तो पूरे देश नू औंगे नारा चिचकी रई, अब की जनगणना 2 करोड़ सरना। तो इन्ना एन इदिम बआ बेद्दन निम्है मझी नू कि नंग जे भी एकसा नू भी कादत हुरमी अड्डा नू नंग्है धर्म गही झंडा परदाना रई, अदिन हुरमी तरा अदिन लहरताना रई। तो जे कुछ भी इन्ना मना लगी रई, नंग्है सरकार गही अंदर नू एम अक्कुन दिल्ली नू कई तरह गही कार्यक्रम मंजा और भी अलग-अलग राजी नू जे कार्यक्रम मना लगी रई। तो जब तक नंग नंग्है सांस्कृतिक मूल्य जिस तरह से नंग्है महापुरुषर अदिन समझरर, बुझरर और आ भाव लेकर काला लक्कर रअनर। औंगे सरना अड्डा नू नंग बरचका रअदत, ईद नंग्है चाला टोंका हिके, ईद नंग्है चाला टोंका हिके, और ई चाला टोंका नू नंगा गे चाल चिआ गे बरचका रअदत। मतलब बिनती नना गे बरचका रअदत, चाला आयो हेद्दे नंगा गे कछनखरआ गे बरचका रअदत। तो बिनती गही मतलब हिके कि नंग्है जिया ता कत्थन, नंग्है अंदर नू जे भाव रई, नंग्है अंदर नू जे दुख और तकलीफ रई, नंग्है अंदर नू जे दुख और तकलीफ रई, अदिन नंगा गे धर्मे चाला आयो गही खेड्डमोली नू तेंगा गे बरदत। तो इन्ना नीम होरमर बहुत सुंदर ती, शुद्ध मन ती, मानी जिया ती, इसन जे नाम होरमर प्रार्थना नंजकत, एम थोड़ा सा तीरकम, लेकिन निम्है प्रार्थना नू जे भाव रई। नांग बअदत अनादि मल मुंजुरना मलका नीनुम रअदय धर्मे बंगा अयो। औंगे और जे कत्था एंगा गे निम्है मझी नू एन बआ लगदन बहुत कोहा कत्था। अद हिंदी नुम रई, जिनके सांसों में प्रकृति जीवंत है, जो स्वयं में ही प्रकृति को महसूस करता है और प्रकृति ही जिनका इष्ट है, वही आदि है, वही अनादि है। औंगे आदि अनादि काल ती नंग जे नंग्है अनादि प्रार्थना जे रई, और आ प्रार्थना नू बअदत नंग अनादि मल मुंजुरना मलका नीनुम रअदी धर्मे बंगा अयो। मानिम हे एंग्है अयंग बंग भाई बहिन बगारो, नंग्है प्रार्थना जब नन्दत, औंगे छोटे उदाहरण गे बअदन, नौकरी चाकरी ननू आलर, स्कूल कॉलेज कालू आलर, चाहे पद्दा खेप्पा नू, पद्दा खेप्पा चलाबू आलर, जब नंग ओन्टे टीम बनार की कोई भी नलख नन्दत और असन नंगा एकसन काला तुक्की, तो अपन ती सीनियरर ती नंग अगर स्कूल नू कादत तो नंगा गे हेडमास्टर ती कोई भी नलख गे छुट्टी नेदत, आ दरखास्त लिखदत, तो आदिन आ दरखास्त एन्दरा हिके, प्रार्थना हिके। अगर नंग एकसन नौकरी नन्दत तो नंग्है आलर दरखास्त लिखनर साहेबस ती, अपन ती सीनियरस ती और छुट्टी होनर। अन्ने लेकिन इसन जब नंग बरदत निवेदन नना गे, ओहमा बिनती नना गे ई अड्डा नू बरदत कि हे धर्मे चाला अयो, एंग्है एड़पा पल्ली, राजी पाटी, ख़द्द ख़र्रा, होरमर दव लेखे रआ नेका। एन पैरी पुतबरी निंग्है ओहमा बिनती एन नन्दन ननेन, जे भी नंगा गे अपन जिया ती जे सुमरारदत और धर्मे चाला अयो मानिम नंग्है कत्थन मिनी। औंगे हे एंग्है अयंग बंग भाई बहिन बगारो, नीम होरमर मानी जिया ती उपवास पियास ननर की इन्ना 22वाँ नंग्है स्थापना दिवस जे इसन मनाबआ लक्कर रअदर और जब ती सरना धर्म प्रार्थना सभा नीम नना लगदर, पद्दा नू निश्चित तौर पर निम्है अंदर नू जैसे छोटे छोटे ख़द्दारिन हुरमी अड्डा एरतारी कि अत्ता पुंदरार की सुंदर सुंदर किचरी डोडोन अत्तर की नंग्है ख़द्द ख़र्रर। तो ईद नंग एकासे इन्ना एंग्है 50-55 साल एंग्है मना लक्की रई और 70-80 साल और अदिन ती भी पहले नंग्है जे आयो बाबर रहचर आर ई संस्कृतिन, ई नंग्है जे धरोहर रई, इदिन आर चेड़ार की इवंदा गेच्छा ओन्दरर। और एन भी जब ती मुड़मा जतरा टोंका 1993 ती लगातार और निरंतर उल्ला माखा समाज की नलख नू लक्कर रअदन और इन्ना एंग्है 55 बरिस मना लक्की रई। और ई अभियान नू इन्ना एरदन जे छोटे छोटे ख़द्दारिन ओन्टे पीढ़ी ती दूसरा पीढ़ी गे चिअना। औंगे इन्ना उड़ीसा नू भी 200-250 आलर जोंख़र गही सेमिनार मंजा। इन्ना मुड़मा नू मना ले झारखंड राजी नू, फिर छत्तीसगढ़ तमाम हुरमी राजी नू मनो। औंगे एन इसन बरनन ती पहले असन ता जे सेमिनार और कार्यशाला रहचा अदी गे उद्घाटन नंजकन। और इसन निम्है गुसन इन्ना बरचकन और अक्कुन सभा असन कार्यक्रम गही समापन मन्ना रई। असन भी जोंख़र पेल्लारिन संदेश चिअना रई। औंगे निम्है मझी नू एन और 10 ती 15 मिनट रओन और निम्है मझी ती कालोन। असन ता जे गेच्छा गेच्छन ता जे जोंख़र पेल्लर बरचकन और नेला करीब नंग्है खास खास कुछ महिलारिन नंग्है हुरमी जिला ती दू दू चार चार गो पाँच पाँच गो महिलारिन भी नेला मुड़मा नू एड़चका रअदम। जे नंग्है सरना धर्म प्रार्थना सभा नू जे गोट्टे राजी नू जे नलख नना लक्कर रअनर, तो खासकर नंग्है नेला ता जे महिलर गही भी दिन भर ता ओन्टे 9 बजे ती लेके 5 बजे गूटी खास खास महिलर गही मीटिंग उइकर रअदम कि नंगा गे एकासे नंग्है सरना धर्म गही जे महबा रई बहुत सारा जे नंग्है बहिन बगर जे अगुवाई नना लक्कर रअनर। आर मइय्याँ बहुत सारा सवाल जवाब मनी और डाइन बिसाही वाला मामला लेके, पूजा पाठ लेके बहुत तरह से कत्था विचार जे बरआ लगी रई अदिन एकासे एक रूपता मनो। नंग्है पुरखर, नंग्है कुँड़ुख़ भाखा एकासे अदी गही जे बोल रई अद ओन्टेम रई। अदिन नांग एन्दरा भी पुना कमआ पोलदत। जे पुरखर एका चीजन, जैसे इबड़ा चिटखा मन्निन चिटखा बाचर, चिटखा मन तो चिटखा मन्ने दिम बओत। अतख़ा जे रई अदिन नंगा गे भुटंगलो बअदत। तो जे भी भाषा नू बाचर और जे भी नंग्है पुरखर गही जे पूजा पद्धति रई, नंग करम नू एकासे पूजा नन्दत होरमर गे पता रई, ख़द्दी नू एकासे पूजा मनी होरमर गे पता रई। तो ये नंग्है जे पूजा पद्धति रई और नंग एकासे नंग्है बेंजा चुंजा नू एका जे नेग दस्तूर रई अदिन नंग लगभग, लेकिन ई सारा चीज इन्ना बहुत चीज अम्बरआ लगी रई, मोधरआ लगदत। आ चीजन नू नंगा गे राजी पड़हा सरना प्रार्थना सभा गही द्वारा सरना धर्म प्रार्थना सभा ननर की हुरमी अड्डा अदिन खोजना गही और अदिन जोगड़ना नाड़ना गही रूपे नू नलख नना लगी रई। अन्ती निम्है मझी नू एन एक दू ठो भजन पाड़ार की निमन ती बिदा होओन। बेड़ा हूँ मना लगी रई, 4 बज्जा केरा, 4 बजे उरखोन बाचका रहचकन।